मुस्तकिल तव्हां ते रहे थी या कॾहिं कॾहिं आज़ादी आहे घुमण फिरण आहे या जीअं जेल जूं बैरक्स आहिनि लाकअप आहे ईअं रखनि था या कीअं कहिड़ी हालत कहिड़ी में रखियो वञे थो? जेल में रखण ऐं जेल में बंदवाड़ कंदा आहिनि, पर जेल जे बंदवाड़ ऐं हिननि जे खुलियनि में हिकिड़ो वॾो फ़र्क़ु इहो आहे त जेल जे बंदवाड़ मां बि तव्हां माण्हुनि खे ॾिसी सघो था, रोशनी खे ॾिसी सघो था, तव्हां जूं महसूसात जेके आहिनि उहे समूरियूं अमल पज़ीर रही सघनि थियूं। पर हिते तव्हांजे अखियुनि ते पटी चढ़ियल हूंदी ऐं न रुॻो अखियुनि ते पटी ॿधल हूंदी पर मथां खोपो चाढ़े छॾींदा आहिनि। तशद्दुद कंदा हुआ। उन में तशद्दुद जिस्मानी, ज़हनी, साइकोलॉजी हर हवाले सां उन्हनि उते जेको माण्हू आहे उहो तशद्दुद खां आजो हुजे त इम्पॉसिबल आहे। कंहिं ते वॾा इल्ज़ाम हुजनि या कंहिं ते को इल्ज़ाम न हुजे पर उनजे वर चढ़ी वञे उते पहुचंदो त उनजी महिरबानी जेका आहे शुरू ई टार्चर सां थींदी। त आम सिपाही जेको आहे उहो बि तशद्दुद थो करे, ऑफिसर जेके आहिनि त पंहिंजी निगरानी में विहारे तशद्दुद था कनि, त उन में माण्हुनि जे मिज़ाज खे बि थोरो घणो कॾहिं कॾहिं साम्हूं रखनि था। त को थोरो निफ़ासत पसंदि आहे त उन ते थोरो शायदि घटि तशद्दुद थो थिए, को सख़्तु जान आहे त उन ते अञा वधीक थो थिए। त इन हिसाब सां बाक़ी तशद्दुद हर माण्हू ते थो थिए। को बि अहिड़ो कैदी न हूंदो जेको हिन वटि वञे ऐं चए मूं ते तशद्दुद न थियो। त तशद्दुद गैर इंसानी अंदाज़ में था कनि। ज़हनी तशद्दुद कीअं त बसि हाणे क़तल करे छॾींदा हाणे इन टाइप हूंदो? इन हिसाब सां त असां न चाहियूं त तव्हां ॿाहिरि कोन वञी सघंदो, असां चाहियूं त तव्हां जेको ज़िंदा न रही सघंदो। ईअं हू घणा माण्हू खे ख़ौफ़ था ॾियनि, डपु था ॾियनि, या ॿाहिरि उनजे मिटनि माइटनि जे हवाले सां उनखे ख़ौफ़ था ॾियनि, या उन खे पार्टी जे हवाले सां बि जेको ईअं त तुंहिंजी पार्टी तबाह थी वई, तुंहिंजे लाइ कुझु कोन पियो थिए। ईअं घणा जेको गुरबा जेके आहिनि से इस्तेमालु कनि था। उहा अलॻि ॻाल्हि आहे त कैदी जेकॾहिं मेच्योर आहे त उहे सम्झी थो वञे ऐं उन्हनि हुरबनि में नथो अचे। काफ़ी दोस्त जेके हुआ उहे जिस्मानी तौर ते उन में उन्हनि ते ॾाढा निगेटिव असर पिया आहिनि उन तशद्दुद जा, ऐं उहे मुस्तक़िल बीमार थी आया आहिनि। मिसाल तौरु असगर शाह हो, असगर शाह जो जेको किरंगे जो हॾो जेको आहे उहो या उनजो कंध जूं जेके रगूं आहिनि उहे मुतासिर थी वियूं उन खे अॼु बि उन ते ट्रीटमेंट ते थो हले। मुज़फ़र भुट्टो हो पहिरें दफ़े जी, हींअर उहो वरी बंदर आहे, पर उहो जीअं ॿाहिरि आयो त उन जूं जेके टंगनि वारियूं रगूं हुयूं उहे मुतासिर थियूं, उनखे ॿाहिरि अची उनजो ऑपरेशन कराइणो पियो। सिकंदर सुमरे सां त उहा पोज़ीशन थी जो हू 2 महीना अस्पताल में दाख़िल हुजण जे बावजूदि न बची सघियो ऐं उहो अॼु हिन दुनिया में कोन्हे, पंहिंजे विच में कोन्हे। अहिड़े तरीक़े सां समूरा दोस्त जेके डेथ जो काज़ इहो ई टार्चर बणियो इन जे करे जो उते जेका खाधे जी सूरत हाल हुई उन जे करे उनजो जेको ईअं खणी चऊं त हाज़मे जो सिरिश्तो जेको हो उहो सॼो उते डैमेज थी वियो ऐं उहो इन हद ताईं डैमेज थी वियो असांखे ज़ाहिर कनि जंहिं महिल असां ॿाहिरि थाणे ते मूंखे सिकंदर खे गॾु रखियनि त सिकंदर सां उहा हालत हुई जो मूं सिकंदर खे सुञातो कोन। सिकंदर मूंखे हथ में नवाज़ खान कहिड़ा हाल आहिनि, ऐं उथी बीठसि इख़लाक़नि त हुनखे पहिरीं मूंखे वञी कैदियुनि वारी गाॾी में विया पोयां हुनखे वठी आया, जीअं हुनखे गाॾी में चाढ़ियसि त उथी बीठसि, हथ ॾिनोमांसि त हथ ॾियण महिल चई नवाज़ खान कहिड़ा हाल आहिनि। मूंखे लॻो आवाज़ त ॿुधल आहे। मूं चयो त मुंहिंजा हाल त ठीकु आहिनि पर माफ़ु कजो मूं तव्हांखे सुञातो कोन्हे। चई छा थियो अथई? सिकंदर सुम्हरो आहियां। चयो सिकंदर तोसां हीअ अशर कंहिं कयो आहे? तोखे मूं ईअं त अॻु में कॾहिं कोन ॾिठो। तमामु सिहतमंद माण्हू उहो ईअं जीअं माना तमामु को पीरसन थी वञे एॾो ज़ईफ़। ऐं पोइ लाकअप में जॾहिं असां हूंदा हुआसीं त मुलाक़ात अचे या हू वेठो आहे उथी बीहे तूं फौरी तौर ते बीह न सघे, थिड़ी वञे या भित खां वञी हथ ॾे या जेको सो थोरो हूंदोसि फुर्त रहंदोसि उथंदो त किरी पवंदो, आउं वञी ॿाह में हथु विझंदो हुसांसि त हिकिड़ो माण्हू माना ईअं उथे त फौरी तौर ते पंहिंजे टंगनि ते न बीह सघे। हुन में अंदाज़ो लॻायो त माण्हू जी सिहत जी पोज़ीशन छा हूंदी। इन टार्चर दौरान कहिड़ियूं कमज़ोर पॉइंटूं आहिनि जेके तव्हांखे वधीक मेंशन कराईंदा हुजनि, फ़र्ज़ु करे तव्हांजे फैमिली जे हवाले सां, ॿारनि जे हवाले सां या कंहिं मिट माइट या पिरी प्यारे या दोस्त जे हवाले सां? छा ईअं हूंदो आहे? हू सभ खां पहिरीं त माण्हू खे पंहिंजी बेवसी जो अहसासु ॾियारणु घुरंदा आहिनि त तूं कुझु बि कोन आहीं, या तुंहिंजी पार्टी या तुंहिंजी क़ौम या तुंहिंजो वतन उहो कुझु बि कोन्हे, असां सभु कुझु आहियूं। असां चाहियूं त तूं जेको सो हीअं चपटियुनि वांगुरु जेको आहे सो हलियो वञे, सभु कुझु असांजे हथ वस आहे। उन ते मूं हिकिड़ो नज़म लिखियो, उनजो मूं उनवान रखियो वज़न। हू था चवनि तुंहिंजो वज़न, हू था चवनि तुंहिंजो वज़न, चपटी हणो उॾरी वञी कख पंजी या विखरी वञी, विख विख ते थुॾिजी थेड़जी ॿीहर न कंहिंखां मेड़जी। मां थो चवां मुंहिंजो वज़न, मां थो चवां मुंहिंजो वज़न, सभु काइनातनि खां वॾो धरती जे ॻोल्हे खां ॻरो। जे को कवि वाके कवि आहे त पोइ
उनखे नथा टोड़े सघो, उनखे नथा भोरे सघो, मुंहिंजे ई हथ में साहिमी, मुंहिंजे ई हथ में साहिमी, रहणो हा मां दाइमी। पाकिस्तान में लापता या मिसिंग पर्सन्स जा केस हिकु ॾहाके खां हलंदा पिया अचनि। अॻूणे आमिर परवेज़ मुशर्रफ जे दौर में जॾहिं सुप्रीम कोर्ट लापता माण्हुनि जा केस ॿुधणु शुरू कया त सरकारी ॻुझियुनि एजेंसियुनि जे अमलदारनि खे बि अदालत में तलब कयो ऐं लापता माण्हुनि बाबति खान पुछाणो कयो। अदालतुनि में जॾहिं लापता माण्हुनि जा केस मुसलसल समाअत हेठि अचण लॻा त अॻूणे आमिर 3 नवंबर 2007 ते इमरजेंसी नाफ़िज़ करे छॾी। इमरजेंसी नाफ़िज़ करण वारे ऐलान में इहो बि ज़िक्र कयो वियो त अदालतूं इंतज़ामी कमनि में मुसलसल मुदाख़लत कंदियूं पियूं अचनि। मुल्क में जमहूरी हुकूमत अचण खां पोइ बि जॾहिं सिंध ऐं बलूचिस्तान में सियासी कारकुननि जे लापता थियण जो सिलसिलो जारी रहियो त सिविल सोसाइटीअ जे कुझु हल्कनि अदलिया जो हथ हल्को हुअण जी शिकायत कई, पर कुझु वकील इन राय सां सहमत न आहिनि। चीफ जस्टिस साहब बहाल थिया मिसिंग पर्सन्स जो केस उन इम्पोर्टेंस सां उन तरजीहात में सुप्रीम कोर्ट जी या अदलिया जेके चवनि उन जी उन में शुमार न थियो आहे। इन जा के रीज़न्स? ईअं कोन्हे, हुननि जेका आहे कमेटी बि ठाही आहे जेका रुगो स्पेशली मुख़्तलिफ़ जजिस खे उन में अपॉइंट करे ऐं उहो स्पेशली मिसिंग पर्सन्स जा केसिस ॿुधनि पिया। सुप्रीम कोर्ट, हाई कोर्ट में चीफ जस्टिस पाण बि ॿुधनि पिया हिन खे। सिंध हाई कोर्ट में जेका मुंहिंजे ख़्याल में 100 खनि केसिस हूंदा जेका मिसिंग पर्सन्स जा आहिनि। इवन हिन वक़्तु जेका जी हा मूं हिकिड़ी पिटीशन दाख़िल कई आहे जिन माइनॉरिटीज़ जी विमेन्स एंड ॿार बि जेका आहिनि मिसिंग आहिनि ऐं हुननि जी का ख़बर न आहे त किथे आहिनि, त उहो बि केस दाख़िल थियल आहे। हिन तरीक़े सां तक़रीबन 70-80 या 100 खनि केसिस ऐसा अहिड़ा आहिनि जेका हिन वक़्तु हाई कोर्ट में पेंडिंग आहिनि मिसिंग पर्सन्स जा मुख़्तलिफ़ क़िस्म जा। दुनिया में जिते किथे पॉलिटिकल तहरीकों में हलन थियूं, जिते किथे क्राइसिस बि आहिनि, ग्वांटानामो बे खां अलावा किथे को दुनिया में तव्हांखे अहिड़ी मुल्क सुझे थो जिते इलीगल डिटेंशन में माण्हुनि खे इन वॾे तइदाद में रखियो वियो हुजे? पाकिस्तान में असांखे नज़र अचे थो। बाक़ी जेका आहे मुख़्तलिफ़ मुल्कनि जी जेका सिचुएशन आहे हुन में जेका थर्ड वर्ल्ड जा कंट्रीज़ आहिनि हुननि में अहिड़ी सिचुएशन अचनि थियूं, इंक्लूडिंग इंडिया, बर्मा। इवन बर्मा में आंग सोकी जो केस त असां वटि आहे। पॉलिटिकल एक्टिविटी उहो त आहे न। जिते ॾिसो जिथे जिथे डिक्टेटरशिप आहे हुते हुते जंहिं बि मुल्क में डिक्टेटरशिप आहे हुते इन क़िस्म जा केसिस असां वटि जमहूरियत आहे, पर जमहूरियत ओहिड़ी जमहूरियत न आहे जेका रियल माने में जमहूरियत हुजे, छाकाणि त दे आर अंडर दी ग्रेप ऑफ दैट ऑफ आवर ओल्ड डिक्टेटर्स। मतलब ये बताइए त छा इन जेके लापता थी मोटी अचनि था जंहिं ट्रामा मां हू गुज़रनि था, छा डैमेजिस जा सूट थींदा आहिनि आमतौर ते? ईअं को फाइल करे सघे? बिल्कुलु डैमेजिस जा सूट बि फाइल करे सघजनि था। कोर्टनि जी इहे जेको आहे बिल्कुलु मूंखे यादि आहे रशीद रिज़वी जो हिकिड़ो केस हुयो, हुन में कंपनसेशन जे लाइ चयो ऐं चयो त हिकिड़ो केस असांजो बि हुयो जंहिंमें हुननि चयो त हिन जे ख़िलाफ़ डैमेजिस तव्हां करे सघो था ऐं डैमेजिस करण जे लाइ को अॻिते अचे जॾहिं बि को कंपनसेशन। हा बिल्कुलु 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 फिजिकली भी मेंटली भी। हा बिल्कुलु, बल्कि मूं इहो ॾिठो आहे त अखियूं हुननि जी हली वेंदियूं आहिनि, टॉर्चर करे ब्लाइंड फोल्ड करे रखंदा आहिनि ऐं महीननि जा महीना, ऐं जॾहिं वापसि निकिता आहिनि त मूं ॾिठो आहे उहे हली बि न पिया सघनि। महीना उन्हनि खे साल थी विया उन्हनि खे रिकवर थियण में। अहिड़ी कंडीशन हुननि जी थी वेंदी आहे अंडर टॉर्चर। त इहे सूरत हाल तो असां मुख़्तलिफ़ पॉलिटिकल एक्टिविस्ट जी ॾिठी आहे। त हू करे सघनि था अदालत में उन्हनि जेके बि उन खे बिल्कुलु हुननि खे बिल्कुलु अगरि उहो रिलीज़ थी अचनि था ऐं हिमत कनि ऐं कंपनसेशन जा ऐं डैमेजिस जा सूट फाइल कनि ऐं जॾहिं करोड़ा रुपया हिननि जे मथां डैमेजिस थींदो त मुंहिंजे ख़्याल में पाण ई सीधा थी वेंदो। पाकिस्तान में लापता या मिसिंग पर्सन्स जे अदालतुनि ऐं अख़बारुनि में ईंदड़ केसिस खे ॾिसिजे त उन्हनि में जिहादी तंज़ीमुनि ऐं सियासी तंज़ीमुनि जे कारकुननि जी अक्सरियत आहे। पंजाब ऐं ख़ैबर पख्तूनख्वा मां उन ॾहाके दौरान ख़ालिद ख्वाजा ऐं मसूद जंजुआ समेत उहे माण्हू लापता थिया जिन जो तालिक़ मज़हबी या जिहादी तंज़ीमुनि सां रहियो, जॾहिं त सिंध ऐं बलूचिस्तान मंझां अक्सर उहे सियासी कारकुन लापता थिया जिन जो तालिक़ क़ौमपरस्त सियासी जमातुनि सां आहे। अदालतुनि में जॾहिं बि लापता माण्हुनि जा केस दाख़िल थिया आहिनि त ॿी धुर में वफ़ाक़ी ऐं सूबाई हुकूमतुनि सां गॾु हमेशह ॻुझियुनि एजेंसियुनि खे बि धुर बणायो वेंदो आहे। पाकिस्तान में सियासी कारकुननि जे लापता थियण जे वधंदड़ वाक़िअनि खां पोइ इहो राज़ आम थींदो पियो वञे
त आख़िर एतिरनि माण्हुनि खे मुसलसल निशानो बणाए कहिड़ा ॻुझा हथ गुम करे रहिया आहिनि। लापता थियण खां पोइ वापसि आयल सियासी कारकुन जेके हालतूं बयानु कनि था तिन मूजिबि ॻुझा अकूबत खाना ठहियल आहिनि, जिते क़बर जहिड़ी ऊंदाही ऐं अकेलाईअ में सोघो कयल हमराह जे हौसले जो इम्तिहान वरितो वञे थो। ज़हनी ऐं जिस्मानी तशदुद खां पोइ होस्टाइल माहौल में रहंदड़ माण्हू खे आख़िर जीअरो रहण जी उमेद ऐं हौसलो कीअं पैदा थिए थो? इंसानी हमदर्दी ऐं तसबाणी नफ़रत जा कहिड़ा मरहला संदसि आॾो अचनि था? इन जो तफ़सीली ज़िक्र आसिफ बालादी हीअं करे थो। जेको क़ैदे तन्हाई असां ॿुधो हो, पढ़ंदा हुआसीं कुझु मुख़्तलिफ़ किताबनि में, त क़ैदे तन्हाई पंहिंजो उहो तमामु वॾो लफ़्ज़ आहे, एतिरो सादो न आहे जीअं असां पढ़ियो आहे। त तन्हाई में माण्हू पोइ डिपेंड थो करे, इहा वेरी थो करे मुख़्तलिफ़ माण्हुनि जे एतबार खां त थूहे में छा पियल आहे। मे बी लतीफ़ साईं जी का सिट अहिड़ी अचे यादि जेका, या कंहिंखे शेक्सपियर जी सिट यादि अचे, कंहिंखे गालिब जी अचे, बाबा बुला शाह जी अचे, ग़ुलाम फरीद जी अचे, इहे सभु शयूं जेके आहिनि से उनजी मतिलबु ज़ात जी हिकिड़ी वॾो ज़ाती तौरु हिकिड़ो वजूदी तजुर्बो खणी मां चवां त सारतर जी उन फिलासफ़ी मूजिबि त माण्हू वजूदियत वारे उन शइ खे ऐं ज़िंदगी मौत ॿई जॾहिं वाक़ई अखियूं मिलाइनि थियूं, उते शयुनि जी मफ़हूम ऐं माना चेंज थिए थी। ऐं उन लाइ आउं सम्झां थो जेतिरो थूहे में कंहिं माण्हू वटि हूंदो उहो उनखे इंस्पायर रखी सघे थो। अदरवाइज़ माण्हू डिप्रेशन ऐं तंहिंखां पोइ ज़ाहिर आहे ब्लड प्रेशर त कॉमन शइ आहे, अनसर्टेनिटी, एंग्ज़ाइटी, एनी टाइम ख़बर न आहे त केॾी महिल जो कासो पंहिंजो ठड़ाक ठड़ाक थींदी। वरी उहे पटी जेकॾहिं लथल आहे त वरी उहो जेको दरवाज़ो हुन में मख़सूसु थिए थो शिखनि वारो, उन ते वरी कारो परदो अची थो वञे पियो। कहिड़ी ॻाल्हि आहे जेका माण्हू, कहिड़ी कुवत आहे जेका माण्हू खे जीअरो रहण जो विल पैदा करे थी? इंसान जे अंदरि नेचुरल जेको मैकेनिज़म कुदरत एॾी का कैपेसिटी रखी आहे जंहिंजो अंदाज़ो माण्हू खे तॾहिं थिए थो जॾहिं हालतुनि सां हू दो चार थिए थो। उन महिल माण्हू में उहे सभु लिकल जेके बि सलाहियतूं कुवतूं आहिनि, पर जेकॾहिं हू पढ़ियो लिखियो आहे त मूंखे कंहिं बि अहिड़े माण्हू जो तजुर्बो कोन्हे त कंहिं क्रिमिनल माण्हू जी छा पोज़ीशन थी हूंदी, पर घटि में घटि ऐं जेको हुननि पाण बि तस्लीम थिए कयो त इंटलेक्चुअल तव्हां लेवल जा माण्हू आहियो, तव्हां ते को बि क्राइम या अहिड़ी का शइ न आहे उन हवाले सां। पर मुंहिंजो जेको इहो त करेजमेंट थिए थी उहे बिल्कुलु जेको बि थूए में आहे, मिसाल तौरु लिटरेचर आहे, नावेल आहे, कहाणी आहे, शाइरी आहे, ऐं पंहिंजे माण्हुनि जी ज़ात जी कंपोज़िशन मतिलबु कीअं रही आहे। मिसाल तौरु हुन जा रविया कीअं आहिनि, जीअं कंहिं दफ़े कंहिं असांजे बुज़ुर्ग चयो हो त रुॻो जेके सुख आहिनि उहे बि खारे छॾींदा आहिनि माण्हू खे, रुॻो जेके ॾुख आहिनि उहे बि खारे छॾींदा आहिनि। त आउं सम्झां थो त जेकॾहिं माण्हू ज़िंदगी में के सुठा ॾींहं बि गुज़ारिया आहिनि, या अञा हिनखे आउं सादनि लफ़्ज़नि में चवां त जेकॾहिं माण्हू सम्झे थो त मां बामक़सद ज़िंदगी गुज़ारियां थो, मुंहिंजो को मक़सदु आहे, मुंहिंजो को मिशन आहे, मुंहिंजो को विज़न आहे, उहो माण्हू उन जे अंदरां उहा एनर्जी आहिस्ते आहिस्ते डेवलप थिए थी। जीअं जीअं ॾींहं गुज़रनि था त इंसानी नेचर में जेका एडाप्टेबिलिटी जी क्वालिटी आहे उहो हालतुनि सां एडाप्ट करणु शुरू करे थो ऐं उन शयुनि खे आहिस्ते आहिस्ते एडजस्टमेंट करे थो, पंहिंजो पाण सां बि ॻाल्हाए थो ऐं फीलिंग्स में वञे थो। मिसाल तौरु आउं त हिन ते इहो त वेचारी वारे खणी रखिया कमु करीम ते, लतीफ़ साईं मुर्शिद जो इहो इहा सिट यादि ईंदी त भई पोइ हिते जेकॾहिं सोचबो कमज़ोर उहो माण्हू थींदो जेको उते बि फेस करे ऐं पोइ हिते बि सोचे त मुंहिंजे ॿारनि जो छा थियो, मुंहिंजे घर वारनि जो छा थियो, दोस्तनि जो छा थियो, माइटनि मिटनि जो छा थियो, या पोइ हिते जेको बि हुनजो जेतिरी सतह जो पंहिंजी क़ौम सां, पंहिंजे माण्हुनि सां या खजूर, कोपरा, इलायची दाना और बादाम सब कुछ तो है।